اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين. या अरहम राहिमीन, हमारे जमा होने को कबूल फरमा, हज़रत मौलाना तशरीफ आवरी को कबूल फरमा। अल्लाह उनके बयानात और उनकी हिदायत की रोशनी में हमें ज़िंदगी गुजारने की तौफीक अता फरमा। रब्बना हब लना मिन अज़वाजिना व ज़ुर्रिय्यातिना क़ुर्रता अयुन वजअलना लिलमुत्तक़ीना इमामा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। व सल्लल्लाहु तआला अला खैरि ख़ल्क़िही सय्यिदिना व नबीना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन। आमीन बिरहमतिका या रब्बल